तोर मया म पगली मैं गली गली फिरौं, कि तोर मया म पगली मैं तो गली गली फिरौं। और छत्तीसगढ़ जबरदस्त सुपरस्टार मन कुरैशी सर जी से। तो राम राम, जय जोहार संगवारी। संगवारी हो, तीरिथ हे मोर नाम, अउ पाँव पर के करथंव आप मन के प्रणाम। संगवारी हो, छोड़ देवत थोकन काम, काबर कि वीडियो देखे के नहीं लगा एको कन दाम। संगवारी हो, आज आप मन ला दिखाए बर चलथंव जबरदस्त शूटिंग होत हे ओ तरफ, अउ कोन हे शूटिंग में आप मन ला दिखाहूँ। जबरदस्त शूटिंग चलत हे हमर पिक्चर के, पहली बार शूटिंग देखत हव, अउ आपो मन ला दिखाहूँ संगवारी हो। तो चलो आप मन ला ले चलथंव, शूटिंग होवत हे, आप मन ला दिखाथंव मस्त जबरदस्त आवा। तो संगवारी हो, ये तरफ होवत हे, देखा शूटिंग के कैसे शूटिंग होथे, आप मन ला नजदीक लेके दिखाथंव। चलो संगवारी हो, ले चलथंव आप मन ला अउ दिखाथंव कैसे कैसे कैमरा का हे। संगवारी हो, आप मन ला दिखा देथंव कैसा टाइप के स्टैंड मन में शूटिंग करथे। कैमरा वाला देख सकते हो, सीढ़ी वाला स्टैंड हे, ओमा घुमा घुमा के शूटिंग करथे। अउ देख सकते हो बड़े स्टैंड वाला शूटिंग हे। आप मन ला दिखाथंव कैसे टाइप के शूटिंग होवत हे। चलो आप मन ला दिखाथंव संगवारी का, और महू पहली बार देखे हव, आप मन ला जैसे देख लेवा कैसे टाइप के शूटिंग होथे, आप मन ला अच्छे से दिखाथंव। तो एती देख सकते हो संगवारी, बड़े पर्दा लगे हे लाइटिंग बर, अउ एती देखव का होवत हे, मैडम मन देखत हे, कैमरामैन एती हे। तोर मया म पगली मैं गली गली फिरौं, कि तोर मया म पगली मैं तो गली गली फिरौं। और छत्तीसगढ़ म नवा पिक्चर शूटिंग होवत हे, वो पिक्चर के नाम हे जीरो बनही हीरो। तो संगवारी देखो, जीरो बनही हीरो पिक्चर के शूटिंग जबरदस्त चलत हे। आप मन ला जैसे कि वीडियो दिखात हव, अब आप मन ला दिखात हव पूरा शूटिंग कैसे चलत हे। यहाँ फाइटिंग शूटिंग होवत हे मस्त, और सब दर्शकगण मस्त सकला हे देखे बर एती। तो आप मन ला बता दें कौन से जगह में शूटिंग होवत हे, कुम्हारी से दूर 8-10 किलोमीटर दूर देवबलौदा गांव में शूटिंग होवत हे। तो संगवारी हो, आप मन आसपास के हो तो बिल्कुल आवा, देखा कैसे होथे शूटिंग और समझाओ कि कैसे टाइप के पिक्चर बनाथे। मैं पहली बार आए हूँ, मोला तो बहुत अच्छा लगत हे। आप मन अगर देखना है तो बिल्कुल आ सकता देखे बर। आप मन ला ये वीडियो के माध्यम से आप मन ला बता दें कि बिल्कुल देखा। संगवारी हो, आप मन ला बता देवं कि पिक्चर के डायरेक्टर हे हमर मैडम भारती वर्मा जी अउ हीरोइन हवय भूमिका दास जी, जो कि उड़ीसा के रहने वाली संगवारी हो। तो देख सकत हो अभी डिस्कस चलत हे। संगवारी देख सकत हो सुंदर से लोकेशन में एती शूटिंग चलत हे। फाइटिंग सीन यहाँ पे होवत हे, वही तरफ शूटिंग चलत हे। आप मन देख सकत हो दे। अउ संगवारी देख सकत हो, एती पूरा तैयारी जोरों शोरों से चलते छे। लाइटिंग के हे, छत्ता हे, घाम मत लगा के छत्ता हे, बड़े छत्ता। कैमरा मन बर देखो, कैमरा स्टैंड उस्टैंड सब पूरा लगे। संगवारी देख सकत हो कैसे टाइप से शूटिंग होथे, पहली बार देखे हव, अचंभा टाइप के लगत मोला खुदे। संगवारी देख सकत हो कैसे, मैं तो खुशी के मारे कुछ बोल नहीं सकंव। आप मन ला दिखाथंव, जैसे कि शूटिंग चलत हे, वो भाई हा मस्त सब ला अभी ताजगी करत हे, चाय पिया के अपन हाथ से मस्त चाय पियात हे। कैसे भैया? चाय कैसे? सब ला पियात हे नहीं भैया चाय? हाँ, ले भाई चाय। ये तो मोहल पियस भैया हे, ये ले देख सकत हो दे, मस्त ताजगी दे बर, सबके एनर्जी ला बढ़ाए बर अभी चाय पियात भाई मन हा, चाय पानी के व्यवस्था हे। चलो आप मन ला दिखाथंव शूटिंग में कैसे होवत हे। तो चलो संगवारी दिखाथंव आप मन ला। ये भैया मिले मोला, आप मन कहाँ से भैया? प्रतापगढ़, यूपी। प्रतापगढ़, यूपी से भैया। संगवारी देख सकत हो कहाँ कहाँ से शूटिंग वाले मन आए हे। अउ प्रेशर उड़ाए बर भैया मस्त से ट्रैक्टर लाए बर, ये धुर्रा उड़ाथे मस्त अभी, है ना भैया? तो संगवारी इसने सहयोग सबके गाँव वाले हरे, ये मन गाँव वाले यही के देवबलौदा से भैया मन अपन सहयोग देवत हे पिक्चर बर। तो संगवारी आवा आप मन ला दिखाथंव का चलत हे। संगवारी देख सकत हो, ये बड़े पर्दा, ये लाइटिंग बर लगा रहिथे। संगवारी देख सकत हो, कितना अभी तैयारी चालू हो चुके हे शूटिंग के। लाइट, कैमरा, एक्शन सब होत हे। आप मन ला पूरा दिखात हव वीडियो कैसे शूटिंग होत हे। पूरा फाइटिंग बर देख सकत हो, गद्दा उद्दा के व्यवस्था करे मस्त। संगवारी हो, आप मन ला मिला जात हमर जबरदस्त सुपरस्टार मन कुरैशी सर जी से। तो संगवारी मिला। ये तीरथ है और ये हमेशा हर फिल्म के प्रमोशन में बकायदा पूरा पूरा साथ देथे हमर मन के। तो अचानक आज ये आ गिस, तो अच्छा लगिस एकर से मिलके, काबर एकर वीडियो में बहुत अच्छा क्रिएटिव रहिथे, तो बढ़िया लगिस सर से मिलके। धन्यवाद सर। आप मन ला खोजत खोजत आए बहुत। हाँ। हाँ। हमन तो 20-25 दिन से यहीं शूट करत हन रे। हाँ, तो संगवारी हो, पिक्चर के नाम तको सुन लेवा सर, बताइए। जीरो बनही हीरो। तो संगवारी बिल्कुल देखो, जीरो बनही हीरो। हमन ला तो इंतजार हे, अभी शूटिंग चलत हे, ओकर बाद हमन तो पहली से हमन पर पोगरा लेबो जगह ला। हाँ, पोगरा बिल्कुल। सब। तो संगवारी हो, आप मन ला जाना हे, बिल्कुल है नहीं। तो बस आप मन ला दिखाथंव कैसे चलत हे शूटिंग। अरे हो, यहाँ चलत हवय फाइटिंग सीन पिक्चर के, जीरो बनही हीरो के ओकर फाइटिंग सीन यहाँ पे चलत हवय। वो बहुत मस्त लगत हे, काबर कि मैं पहली बार आया संगवारी, इसने देखो शूटिंग, लाइव शूटिंग पिक्चर में देखते रहिथन, अउ संगवारी देख के मोला पता चलिस हे कि पिक्चर बनाना बहुत ही कठिन हे, काबर कि एक शूटिंग ला थोकन 15 मिनट के शूटिंग ला कई बार कट कट करके बनाथे। तो संगवारी हो, अतना बहुत मेहनत के बाद बनथे पिक्चर। तो देखे मोला पता चलिस कि हाँ, सही में हे। आप मन देखा, आप मन दिखात हव अउ शेयर जरूर करहू। पिक्चर के नाम हवय जीरो बनही हीरो। तो बिल्कुल आप मन ला दिखात हव कैसे चला शूटिंग। संगवारी, पूरा फाइटिंग नहीं दिखा सकव, काबर कि मना है वीडियो बनाना। मैं आप मन ला इसने हल्का हल्का दिखा देता हूँ, ताकि आप मन देख सकता हो कैसे टाइप से पिक्चर बनाया जाथे। संगवारी देख सकते हैं, यहाँ से सिखावत, बतावत है कि कैसे एक्टिंग करना है, कैसे फाइटिंग में दिखाना है। तो यहाँ से मन सर देखे, ये मेरा भाई, ओकर एक्शन है। तो संगवारी देख सकते हैं, यहाँ गुंडा मन ह बैठे हैं, ओकर बाद एकन के फाइटिंग चलही। आप मन ला पिक्चर में पूरा शानदार देखे ल मिलही। ये तैयारी चलत हे, कैसे मारना तो लाइटिंग, कैमरा वैमरा सब, पर्दा वर्दा लगे हे। देख सकते हो, ये स्टैंड वाला हरय, जैसे ऊपर नीचे, ऐसे डाउन ऊपर नीचे करथे, वो वाला स्टैंड हरय, कैमरा ला ऊपर घुमाथे। वो आप मन ला दिखा देता, सीढ़ी वाला कहत रहे, सीढ़ी, जैसे कि सीढ़ी में आगे पीछे करथे, जैसे देख सकते हो, यहाँ से कैमरा ला चढ़ा के आगे पीछे मस्त करथे, वहाँ से मस्त शूटिंग होथे। वो आप मन ला एक बात खास दिखाना चाहता हूँ संगवारी हो, चला आप मन ला ले चलता, बहुत ही जबरदस्त चीज़ दिखाऊँ आप मन ला। संगवारी हो, आप मन ला खास बात बताना है, ये बस दिखत होही, ये ऐसे सवारी वाला बस नोहे संगवारी हो। संगवारी हो, बहुत ही जबरदस्त बस है। आप मन ला बता देवा कि बस में पूरा एक रूम के हर चीज़ हवय, आप मन ला देखे ल मिलही। एमा हर चीज़, रहना है, सुतना है, सब बाथरूम उथरूम, मेकअप हुआ, सब भरा है। एला वेनिटी वैन कहिथे। और ये जबरदस्त वैन है, ये पहली बार ये पिक्चर में, छत्तीसगढ़ के पहली पिक्चर इसे जेमा ये वैन ला देखे जाथे, और कोनो पिक्चर में नहीं रहिसे। अब आप मन ला भैया से मिलाथा। भैया, राजू भैया, अरे। आप मन के बहुत बहुत स्वागत है हमारे चैनल में। तो भैया, आप मन कौन से पिक्चर बना था? ये पिक्चर के नाम है जीरो बन के हीरो। जीरो बन के हीरो। जेकर हीरो हवे हमर सुपरस्टार मन कुरैशी। तो यहाँ कैमरा लगे है, और कैमरा के माध्यम से इतनी शूटिंग चलत हे दे, विलन वाला की फाइटिंग चलत हे। तो देख सकते हो संगवारी हो, कैसे फाइटिंग करना है, तेकर एक्शन बतावत हे भैया ह। वो आप मन ला बता देव कि विलन मन ह पूरा हैदराबाद से बुलाए गए किथे। संगवारी हो, पिक्चर में पूरा देखू, काबर कि अभी नहीं दिखा सको, अभी दिखा दूँ तो पिक्चर में काला देखू, है नहीं, तो पूरा देखू। संगवारी हो, शूटिंग करिस तेला चेक करत हे मैडम ह, डायरेक्टर मैडम भारती वर्मा जी ह, अउ सर भी हवय, मन कुरैशी सर जी ह, देख सकता हो। संगवारी हो, आज के शूटिंग इही मेर खत्म हो गए। संगवारी हो, आप मन वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके बताओ, लाइक कर दू और चैनल में नवा हो तो चैनल सब्सक्राइब करके शेयर जरूर करू। तो चलो संगवारी, आज के वीडियो अंदर लग रही है, धन्यवाद।